तो भाई लोग और उनकर बहन लोग कंगुआ के ट्रेलर देख के बूज बम आ जाता भाई लोग। एनिमल मूवी में अबरार की भूमिका निभौले की बाद एक बार फिर से बड़ा पर्दा पे विलेन के रोल करत नजर आई हैं बॉबी देओल। द साउथ के सुपरस्टार सूर्या के फिल्म के ट्रेलर हो गई बा रिलीज। त फिल्म के ट्रेलर शुरू होते ही एगो खतरनाक विलेन की रूप में बॉबी देओल से शुरू होता। कहानी एगो योद्धा के बाद जौन अपनी गुट बचावे खातिर केहू से लड़ सकेला, चाहे वो एगो राक्षस होके चाहे वो केहू होके। कंगुआ के जौन में रोल बाव के प्रकृति भी कुछ ना कर सकेला। ये कहानी 1700 से लेके 2023 तक के अलग अलग कालखंड में विभाजित बा। 500 साल की यात्रा में एगो योद्धा आपन पूरा मिशन करता। बॉबी देओल बेरहम के रूप में नजर आवताने तो इनकर सामना करत कंगुआ नजर आवताने। अगर ये ट्रेलर में मेकर्स के बात कल जाए तो भाई लोग एकदम बारीकी से काम कर, हर कबीला के एगो अलगे रंग से देखावल गइल बा। अगर सूर्या के कबीला देखबो लो तो वो नीला रंग से, और जब तहन लोग बॉबी देओल के गुट देखबो लो तो उन लाल रंग की टोन से नजर आई। दूसरे तरफ मर्दन के ढेर देखावल गइल बा, जहां वो और फिर ओकरी बाद सूर्या के खतरनाक और एकदम गजबज एकदम ढांसू रोल नजर आई, जेमे वो अपनी सेना के तैयार करताने। और ओकरी बाद से फिर बॉबी देओल जहाज से एंट्री करताने। फिर दोनों कबीला के आपस में जौन लड़ाई होता, आप सबके किंग कॉन्ग और बाहुबली के फील देवे वाला बा। ये फिल्म के पूरा 10,000 लोगन के साथ शूट कइल गइल बा। ये फिल्म के अलग अलग महाद्वीप के 7 गो देश में शूट कइल गइल बा। ऐसन लागत बा या ऐसन बा कि 2024 के सबसे बड़ा वर्ल्ड वॉर सीक्वेंस फिल्म बने वाला बा। काल्पनिक दुनिया के एगो बड़ा पर्दा पे एकदम रियलिटी में कैसे देखावल जा सकेला, ई साउथ के मेकर से हमनी के सीखल चाहता। एमे देखले के बाद एक कहानी में एगो अलग दुनिया बा, लेकिन आप वही दुनिया में जिए लागम। और जोने में सूर्या के रोल बा भाई साहब खतरनाक एकदम। ये ट्रेलर में दिशा पटानी के कुछ सीन नहीं थे, लेकिन वो फिल्म में बाड़ी। और ये फिल्म जौन बा 10 अक्टूबर 2024 के रिलीज होता। तो फिर मिलल जाए एगो दूसर वीडियो में। प्रणाम।